पिता जी, माता जी, एह् लैओ, पानी पियो। सरबन पुत्तरा, बड़ा चिर लाया। हून ते त्रेह् बी मरी गेई ऐ। तूं कुत्थै चली गेआ हा? बोलदा की निं बच्चू? केह् होआ तुगी? कि'यां बोलां? केह् आखां? झूठ बोलां? नेईं, नेईं। भावें किश बी होई जा, गास की निं त्रुट्टी पवै, धरती की निं फट्टी जा, में झूठ निं बोलना। शांतनु जी, शांतनु जी, में सरबन नेईं, राजा दशरथ आं। महाराज, तुस इत्थै कि'यां? केह् गल्ल ऐ? साढ़ा सरबन कुत्थै ऐ? बाज सुनियै मिगी बी इ'यां बझोआ जे एह् गलानी साढ़े पुत्तरै दी निं। दशरथ जी, तौले बोलो, केह् गल्ल ऐ? साढ़ा पुत्तर कुत्थै ऐ? तुस पैह्लें पानी ते पियो। राजन, केह् कीता साढ़े पुत्तरा ने? साढ़े मना दा सबर खत्म होआ करदा ऐ। तौले बोलो। कि'यां आखां? कुत्थुआं लेआवां ओह् अक्खर? पर दस्सना ते पौना गै, बिन दस्से चारा नेईं। शांतनु जी, शांतनु जी, शांतनु जी, तुंदे पुत्तरा दा काल होई गेआ। तुंदा सरबन इस संसारै च नेईं रेहा। हैं? केह् आखेआ? साढ़ा पुत्तर मरी गेआ? कि'यां मरी गेआ? कु'न्नै मारेआ उसी? ओह् सरजू च पानी भरा करदा हा, तां में कोई जंगली जानवर समझियै शब्द भेदी तीर चलाया ते उसदा काल होई गेआ। में कोल जाइयै दिक्खेआ तां ओह् सरबन हा। एह् केह् कीता तूं दशरथ? बड़ा जुल्म कीता, निरपराधी पर तीर चलाया। मेरे पुत्तरै गी कोह्दी नजर खाई गेई? हाय! दशरथ, लेई चल असेंगी पुत्तरै कोल, अपने सरबन कोल लेई चल।